शिकारपुर जे रोड खाते जे मुलाज़िम बासठ ठीकेदार पारां क्लारक खे मारकुट करणु खिलाफ़ ऑफ़िस खे ताला हाणी बंदि करे छॾियो रोडस खाते محمد मुलाज़िम मोहम्मद नवाज़ लाल मोहम्मद नज़ीर सुमरो अफ़ज़ल आराई वहीद सुमरो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एतिजाज कयो अॻुवाणी चयो त बासठ ठीकेदार संदन ऑफ़िस में अची सीनियर क्लारक अफ़ज़ल आराई खे सख़्तु मारकुट कई हुननि ज़िले इंतिज़ामिया खे अपील कई त बासठ ठीकेदार ख़िलाफ़ु कानूनी कार्यवाई कई वञे बि सूरत में ऑफ़िस बंदि शहीद कटो हो रोशन बुरड़ो हो चार जना बया हुआ इन सही सी डाक रिसीव कई आईद मईद के तो पजों ढी दिठो ही ना याद आया कि वहीद असान पटे है शायद इन रिसीव कई हुए इनके सड कम इन आयो इं तू डाक रिसीव कई आ चु डाक रिसीव कई है, है। हल दिखार ेखार तो उनकी जी डाक हुई, हुई। उन्हीं में को साो पन्नो न सीढ़ी हुई न कोई गाल हुई पर टी में उन्होंने मोकली उ साहब के टेबल से पे उन पान भी अखिन से ठो उ उन वो उन कोरड़ लैटर दिखार जैमें वकील की तरफों ना जो लिखा वकील की सैंड भी नई उन नालो भी न हो बस वो मुखो हणी रिसीव करपो है न मैं रिसीव कर सो गारूँ दई वन गारंद हर शे कीन जैस तंसाफ न मिल्त वहीं बंद रही केदारी आड़ में अची ब्लैकमेल करे सीनियर क्लारक खे अची गुंडा कई अथऊं प्रोमाने असांजो एतिजाज आहे असांजो जेसिताईं आहे जेसिताईं असांजो कुझु इंसाफ़ु न थींदो केदारनि उहे आया मां पाण गवाह हिन जो हिन पंहिंजे जो त मां शायदि थी ॾींदुमि उन वक़्त ॾेखारियो अथसि पनो बि ॾेखाराईंदा शइ ॾेखारींदी रिसीद करायोसीं पोइ असां उहो नथा ॾेई इन करे जो असांखे पंहिंजो वास चवंदो इंजीनियर त पोइ ॾींदासीं डाक वग़ैरह ईअं न खणी ॾियणी आहे असांखे डाक तालाबंदी कई आहे ताला लॻा पिया आहिनि असां जेसिताईं हिननि खे कुझु न कुझु थींदो कारवाई थींदी हिननि जे मथां तेसिताईं ताला न खोलिया वेंदा